श्री समर्थ रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक महा संकटी सोडिले देव जेणे प्रतापे सर्व जया जयाते स्मरे शैलजा पाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी अहल्याशिरा राघवे मुक्तकेली पदीलागता दिव्यहोनिगेली जया वर्णिता क्षीणली वेदवाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी वसे मेरुमान्दारहे सृष्टिलीरा शशि सूर्यताराङ्गणे मेघमाला चिरञ्जीवकेले उपेक्षी कदा रामदासाभिमानी उपेक्षा कदा रामरूपी असेना जीवा मानवा भारवाहे न बोले पुराणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असे हो जया अंतरी भाव जैसा। वसे हो तया अंतरी देवतैसा अनन्या सिरक्षी तसे चाप पाणी। ृपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा सर्वदा देवसन्निधारूपणे अल्पधारिष्टपाहे कैवल्यदानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा काशी मातंड जैसा उडी घालितो संकटी स्वामितैसा तैसा हरी भक्तीचा गाजे निशाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी मना प्रार्थना तू जलाए काहे रघुनाथ न पाहे अवज्ञा कदा हो यदर्ति न मना सज्जना कीजे जया वर्णिति वेदशास्त्रे पुराणे जयाचे नियोगे समाधान बाणे तया ला गिहे सर्वचाञ्चल्यदीजे मना सज्जना राघवी कीजे मना पाविजे विजय सर्वही सुखजे थे अति आदरे ठे विजे लक्षते थे विवेके कुडी कल्पना पालटीजे मना सज्जना राघवी वस्ती कीजे